एक बेदम चक्रधार सुनिए। थैया थैया थै थैया थैया थै ता थे अति थे तिदा दीदी थै थै तत्ता थै तत्ता थै तत्ता ता थे अति थे तिदा दीदी थै थै तत्ता थै तत्ता थै तत्ता ता थे अति थे तिदा दीदी थै थै तत्ता थै तत्ता थै तत्ता थैया थैया थै थैया थैया थै ता थे अति थे तिदा दीदी थै थै तत्ता थै तत्ता थै तत्ता ता थे अति थे तिदा दीदी थै थै तत्ता थै तत्ता थै तत्ता ता थे अति थे तिदा दीदी थै थै तत्ता थै तत्ता थै तत्ता थैया थैया थै थैया थैया थै ता थे अति थे तिदा दीदी थै थै तत्ता थै तत्ता थै तत्ता ता थे अति थे तिदा दीदी थै थै तत्ता थै तत्ता थै तत्ता ता थे अति थे तिदा दीदी थै थै तत्ता थै तत्ता थै तत्ता धिन धिन धा